दुनियाला काळ झाले देखो हे देखो रे पवना ओते दादर भाई ठिया करे दे तू घर भीतर का संग কথা হচ্ছে ওই আপনি বন্ধুরা নিয়ে তুমি বলো বন্ধুরা নিয়ে হলো শ্রাবণী কারে তো সুখ সংসার দেখি আখি দিটা ইচ্ছা করিব সেতিপাই মো আখি দিটাকে ভগবান ছড়াই নেলে ছড়াই নেই যদি ভালো করিছন্তি নহলে মু আম ঘরে মো প্রেমিকাকে ভাউজর উপরে দেখি সই পারি থান্তি কেমিতি হে ঈশ্বর ওতে অন্ধ করে দেইথবাকু তমকু কোটি কোটি নমস্কার মুখে আলো ছড়ি মুখে আলো ছড়ি वो घरे पाछो दबा दिनु हे घरे गोटाए परे गोटाए और अगटडो फटी चली हे बोलवा हे बोलते एक समरी चौतरे वाली दियो हे से जो कोण की न तो दायो পুনি অভিনয় করলো হ্যালো এ শ্রাবণী দিনে তুম নিশ্বাস ছিল ଆଉ ତୁମ ଏମିତି ବିଶ୍ୱାସ ହାତ ଦେଖି ପାରୁନ କଣ ଅନେବନି बढ़िया से बोले तो ତମେ ମତେ ଅନେବନି ହ୍ୟାଲୋ ଏ ଶ୍ରାବଣୀ ଦିନେ ତୁମ ନିଶ୍ୱାସ ଥିଲୁ ଆଉ ମୋ ବିଶ୍ୱାସ ସହିତ ଏମିତି ବିଶ୍ୱାସଘାତକତା କଲୁ ମୋ ନିଶ୍ୱାସ ଉପରେ ବି ମୋ ବିଶ୍ୱାସ ତୁଟିଗଲା बोलवा बेले बेले निज आखि निजे धक्का खाइ बेले बेले निज आखि निजे धक्का खाइ जाओ तुमरो सचना तो न करी आ मनुष्यर भूल सदेवा न करी अनेक दोषी सदे देखाय थरुटे सुस्त मन चिंता थरुटे सुस्त मस्तिष्क चिंता कर मन कहूची सब समाधान बाट बाहरी मो एथरा विश्वास करो मते विश्वास करो मत सेदरे परिस्थिति पड़ी भूत भाई कर शंका से द्रव्य देती होए घर बलात्कार शिकार होई एबे तू गोटे पदक्षेप पड़ैती सत्य कहूची काली तुमको सेती की बोल पाउतली आज को सेती की बोल पाउची सेदरे बड़ भाई को सहित मोर जेमिति भाई बोल संपर्क थिला आज भी ठीक से भाई बोल संपर्क अछि थरे थरे से मन भीतर को सदैवर परदा को काढी दियो आपण वास्तव में ठीक देखि परिबो प्लीज मते थरे बुझबा के चेष्टा करो विश्वास प्लीज मते के बुझबा के चेष्टा करो विश्वास पुणी तो परी एक छलना पई मायाबिनी को से दिन विश्वास करिथिली बोली आज मु से विश्व पी पी बची छी औ से दिन मु भरोसा करिथिली बोली आज मु लुहर वर्षा रे भिजु छी विश्वास करिबी पुणी थरे कोन मरिबा पई थरे देखो वो बहुत तुम बिना केमिति मरी मरी बचुची ए तम विच्छेद केमिति श्रावणी आखिरो ए श्रावण रू होची आखिरे सिना देखि पारु न ले जो हृदय से अनुभव करि परछु आखि दीटा नथिले भी मु ठीक अनुभव करि परछु श्रावणी तू ये मफसली मोर तुम्हें गाउली मफसलटा को भूली केमिति खुशी रे हसु छ थरे निज विवेक को अनुभव करबे को चेष्टा करो श्रावणी ये छाती प्रति स्पंदन रे तोमरी नाम की मारुछि
ଆଉ ଏ ଛାତି ଭିତରେ ଲୁଚିଥିବା ସେ ପ୍ରେମଟା ଖାଲି ଗୁମୁରି ଗୁମୁରି କାନ୍ଦୁଛି। ସେଦିନ ମୋ ନିଜ ରୋଜଗାରରୁ ତୋ ପାଇଁ ରୂପା ପାଉଁଜି ଭଳି ଆଣିଥିଲି। ଭାବିଥିଲି ତୋ ପାଦରେ ପିନ୍ଧେଇ ଦେଇ କହିବି ବହୁତ ସୁନ୍ଦର ଦିଶୁଛୁ। ହେଲେ ମୁଁ ତୋ ପାଦରେ ରୂପା ପାଉଁଜି ପିନ୍ଧେଇବା ପୂର୍ବରୁ ତୁ ମୋ ଭାଇର ଶଙ୍ଖା ସିନ୍ଦୁର ପିନ୍ଧି ସାରିଥିଲି। ତମ ଭାଇଙ୍କର ଶଙ୍ଖା ସିନ୍ଦୁର ପିନ୍ଧିଛି ସତ, ହେଲେ ମୁଁ ତାଙ୍କ ସ୍ତ୍ରୀ ହେଇନି। ତମ ପାଖରେ ଅଛି? ସେ ପାଉଁଜିଟା ମୋ ପାଦରେ ପିନ୍ଧେଇ ଦିଅ। ହଁ ହଁ, ମୁଁ ମୋ ଶ୍ରାବଣୀ ପାଦରେ ପିନ୍ଧେଇ ଦେବି। ଆଉ ପିନ୍ଧେଇ ଦେଇ କହିବି, ଆଲୋ ଏ ଶ୍ରାବଣୀ, ତୋ ପାଉଁଜି ପିନ୍ଧା ପାଦଟା ନା ଆଜି ବହୁତ ସୁନ୍ଦର ଲାଗୁଛି। ମୁଁ ପାଦ କହୁଥିଲି ତମେ ମୋ ହାତରେ ନା ହବ ଏଟା କହିବ ଗଲା। ତମେ ସେ ପାଉଜିଟା ମୋ ହାତରେ ରଖିଦି ନିଜ ହାତରେ ପିନ୍ଧିଦେଲ। ଏଇଟା ଗୋଟେ ପ୍ରେମିକ ତା ପ୍ରେମିକା ପାଇଁ ଆଣିଥିବା ପ୍ରେମର ସନ୍ତକ। ସେ ସନ୍ତକକୁ ଗୋଟେ ଧୋକାବାଜ ନାରୀ ପାଦରେ ପିନ୍ଧାଇ ତାକୁ କଳଙ୍କିତ କରିବାକୁ ଦେବେ କେମିତି? ଆଉ ସେଇଥିପାଇଁ ମୋ ପ୍ରେମର ସନ୍ତକକୁ ମୁଁ ମୋ ପାଖରେ ସାଇତି ରଖିଲି। ପଳେଇ ଯାଅ ମୋ ଆଗରୁ। ତମେ ଏଠି ଗୋଟିଏ ମୁହୂର୍ତ୍ତ ରହିଲେ ମୁଁ ପାଗଳ ହେଇଯିବି। अरे पढ़े जाओ एठू। चल जाओ